दशमस्कन्धः अथैकोनसप्ततितमोऽध्यायः 69th chapter. श्रीशुक उवाच नरकं निहतं श्रुत्वा ततोद्वाहं च योषिता कृष्णेनैकेन बह्वीनां तद्दिदृक्षुः स्म नारदः चित्रं वदैतद् एकेन वपुषा युगपत् पृथक् गृहेषु द्वयष्टसाहस्रं स्त्रिय एक उदावहत् इत्युत्सुको द्वारवतीं देवर्षिं द्रष्टुमागमत् पुष्पितोपवनारामद्विजालिकुलनादिता उत्फुल्ल इन्दीवराभोजकल्हार कुमुदोत्पलैः छुरितेषु सरस्सूचैः कूजितां हंससारसैः प्रासादलक्षैर्नवभिः जुष्टां स्फाटिकराजतैः महामरकतः प्रख्यैः स्वर्णरक्तपरिच्छदैः विभक्तरत्यापथचत्वरापणैः शालासभाभिरुचिरां सुरालयैः
ಸಂಸಿಕ್ತ ಮಾರ್ಗಾಂಗನ ವೀಥಿ ದೇಹಲೀಂ ಪತತ್ ಪತಾಕಾ ಧ್ವಜವಾರಿತಾ ತಪಾಂ ತಸ್ಯಾಮಂತಃ ಪುರಂ ಶ್ರೀಮತ್ ಅರ್ಚಿತಂ ಸರ್ವದಿಷ್ಟ್ಯಪೈಃ ಹರೇ ಸ್ವಕೌಶಲಂ ತತ್ರ ಪೃಷ್ಠಾಕಾಶೇನ ದರ್ಶಿತಂ ತತ್ರ ಷೋಡಶಭಿಃ ಸತ್ವಸಹಸ್ರೈಃ ಸಮಲಂಕೃತಂ ವಿವೇಶೈಕತಮಂ ಶೌರಿಃ ಪತ್ನೀನಾ ಭವನಂ ಮಹತ್ ವಿಷ್ಟಬ್ದಂ ವಿದ್ರುಮಸ್ತಂಭೈಃ ವೈದೂರ್ಯಫಲಕೋತ್ತಮೈಃ ಇಂದ್ರನೀಲಮಯೇ ಕುಡ್ಯೈಃ ಜಗತ್ಯಾಚಾಹತತ್ವಿಷಾ ವಿತಾನೇ ನಿರ್ಮಿತೈಸ್ತ್ವಷ್ಟ್ರಾ ಮುಕ್ತಾಧಾಮ ವಿಲಂಬಿಭಿಃ दान्तैरासन पर्यङ्कैः मन्युत्तम परिष्कृतैः दासीभिः निष्ककण्ठीभिः सुवासोभिरलङ्कृतम् पुंभिः सकञ्चुकोष्ठीश सुवस्त्रमणिकुण्डलैः रत्नप्रदीपनिकरद्युतिभेणिरस्तद्वान्तं विचित्रवलभीषु विखण्टिनोऽङ्ग
नृत्यन्ति यत्र विहिता गुरुधूपमक्षैः निर्यातमीक्ष्य घनबुद्धय उन्नदन्तः तस्मिन् समान गुण रूप वयस्सु वेशदासी सहस्रयुतयानुसवं गृहिण्या विप्रोददर्श चमरव्यजनेन रुक्पदण्डेन सात्वतपतिं परिवीजयन्त्या तं सन्निरीक्ष्य भगवान् सहसोऽतितः श्रीपर्यङ्कतः सकलधर्मभृतां वरिष्ठः आनम्य पादयुगलं शिरसा किरीटजुष्टेन सञ्जलिरवीशिद आसने स्वे तस्या तस्यावनिज्य चरणौ तदपस्वमूर्ध्ना बिभ्रज्जगद्गुरुतरोऽपि सतां पतिर्हि ब्रह्मण्यदेव इति यद्गुणनामयुक्तम् तस्यैव यच्चरणशौचमशेषतीर्थम् सम्पूज्य देव ऋषिवर्यं ऋषिः पुराणः नारायणो नरसखो विधिनोदितेन वाण्याभिभाष्य नितयामृतमिष्टया तम्
प्राह प्रभो भगवते करवामहे किम्। नारद उवाच नैवाद्भुतं त्वयि विभो किल लोकनाथे। मैत्री जनेषु सकलेषु दमखलानाम् निःश्रेयसाय हि जगत्स्थितिरक्षणाभ्याम् स्वैरावतार उरुगाय विदाम सुष्ठु। दृष्टं तवाङ्घ्रियुगलं जनतापवर्गम् ब्रह्मादिभिर्हृदि विचिन्त्य मगाधबोधैः संसारकूपपतितोतरणावलम्बम् यायन् शराम्यनुगृहाण यथा स्मृति स्यात्। ततोऽन्यदा विशद्गेहं कृष्णपत्न्या स नारदः योगेश्वरेश्वरस्याङ्गयोगमाया विशिष्टया विविक्तया देव्यन्तमक्षैः तत्रापि प्रियया च उद्धवेन च पूजितः परया भक्त्या प्रत्युत्थानासनादिभिः श्रीहरये नमः श्रीहरये नमः।
ಶ್ರೀ ಹರಯೇ ನಮಃ.